बंधुगण समस्त को स्वागत आज वीडियो आपण मान निश्चित रूप से इम्पोर्टेंट और खास बर्तमान आपण मैंने जानते आमर विद्यालय स्तर में चली FLN माने फाउंडेशनल लिटरेसी एंड न्यूमेरेसी FLN जेटा कहुच्छे मौलिक साक्षरता और संख्या ज्ञान। ये जो मौलिक साक्षरता और संख्या ज्ञान साधारणतः प्रथम द्वितीय तृतीय श्रेणी पर बहुत गुरुत्व दिखाई। चतुर्थ पंचम चली लर्निंग एनहांसमेंट प्रोग्राम बा LEP। तेणु जदि आज टॉपिक आज जो कॉन्सेप्ट अच्छी ताकि लिखन उपर अच्छी एवं लिखनर जो विभिन्न सोपान अच्छी आपड़ जानते गोटे पिला लेखिबो जाइकी जिते आपण मैंने आम कौन खाली यहाँ हूँ ये भिडियोटा उभय शिक्षक शिक्षयित्री मान बापा माँ पिलार बापा माँ गार्डियन समस्त आम भावुँ पिलाटी प्रथम लेखि लेखि ऊपर को जाऊँगी किंतु प्रकृत आम कॉन्सेप्ट जानिबा दरकार लिखनर कौ कथा बेसटा बुझा दरकार कौ कौ उपाय पिलाटी जीव। तेणु जो लिखनर विभिन्न सोपान अच्छी जो स्टेज अच्छी तो प्रथम आपण मानकर रही हूँ आपण मानकर आसब प्रारंभिक लिखन यहाँ हूँ फास्ट स्टेज तापर को टिके जदि आम बढ़ी जावा तापर आपण मानकर ये प्रारंभिक लिखन पर आसब आदर्श लिखन है यहाँ आसब तापर स्टेज आदर्श को टिके जदि चलवा आगे की तापर सहभागी लिखन सहभागी पर आसब कौन टिके आगे गले मार्गदर्शी लिखन है मार्गदर्शी को आगे गले लास्ट आसब स्वाधीन लिखन स्वाधीन ये पांचटी स्टेज अच्छी किंतु आज आमर आलोचनार विषय हूँ प्रारंभिक लिखन। तो पिलाटी किपरि भाव में प्रारंभिक लिखन हूँ प्रथम सोपान पिलाटी किपरि भाव प्रथम रू ठीक भाव में जो एंट्री करिवो लिखन रे किपरि भाव में केमिति किस करिवो तो ए विषय इन डिटेल आज मु आपण मान के वीडियो रे कहिबी। तो वीडियोटी को स्टार्ट करबा पूर्व जदि आपण माने प्रथम थर पई चैनल को विजिट करूचंती बा चैनल को सब्सक्राइब करि नाहंते तळे लिखाइतबा लाल सब्सक्राइब बटन को दबाई सब्सक्राइब करंतु एवं ता सहित बेल आइकन को दबाई दियंतु जा फल रे चैनल द्वारा प्रस्तुत प्रत्येक वीडियो नोटिफिकेशन आपण पाखरे आगे पहुंची परिबो। तो शिक्षक शिक्षयित्री बंधुगण निश्चित रूप से पूर्व लाइक करूँ अभिभावक मैंने जो मैंने देखुं पिलार गार्डियन से लाइक करूँ कारण ये वीडियो निश्चित रूप से आपण गुरुत्वपूर्ण। मु कहीदे नेक्स्ट वीडियो लिखन क्या कहुए लिखन हूँ जड़े जनक सहित कथा हबार गोटे मध्यम जड़े जनक सहित गोटे अतीतर निजर स्मृति अनुभूति को साइती रखिबार गोटे मध्यम किंतु एठी जो प्रारंभिक लिखन रही कौन ना पिलाटीर पढ़ा और लेखा विद्यालय आरंभ हुए बोली आमर धारणा रही आम प्रथम जाचे जे पिलाटी पढ़ा आउ लेखा हूँ तार आरंभ हुए साधारण स्कूल अनेक गवेषणा यह प्रमाणित हो पिलाटी निजर मनर भाव को 2-3 वर्ष आरंभ अलग अलग चिन्ह द्वारा परिप्रकाश करता पिलाटी 2-3 वर्ष हो जाए तार निजर मनर भाव से जहाँ कहूँ से विभिन्न भाव में प्रकाश करे परिप्रकाश करे सहीटा ही गोटे प्रारंभिक लिखन और जो प्रारंभिक लिखन पारंपरिक भाव लिखन आरंभ करने पूर्वर एवं आम जो रही प्रारंभिक लिखन कहीं एवं प्रारंभिक लिखन पिला प्रोत्साहित किपर करवा पिला निज जो तापर आसची सब कथा आम गुरुत्व देवा। तो देखो प्रथम कथा पारंपरिक भाव लिखन आरंभ करने पूर्व कौन कराए छोट पिला हाथ में आपन कलम कि चक धरिले कलम कि चक धरिले से बंका तेढ़ा गार चित्र आदि करें जेरक आप भिडियो देखुंत आप भिडियो देखते भल भाव में छोट पिला हाथ में आप कलम कि चक धरादेवे से बंका तेढ़ा गार चित्र आदि करें जेर कर से बंका तेढ़ा गार बा विभिन्न चित्र मध्यम पिलाटीर लिखनर आरंभ करें जो आप कौन गोटे पिला को डट धरुंच सी 2 वर्षर होना कहीं 3 वर्षर होना कहीं सी खाली गारेब ये हूँ तार फास्ट जेटा प्रारंभिक लिखन कि गारेब अंका मका कर विभिन्न प्रकार गोल करें जहाँ भी किसी करें एठार आपड़ देखुवा चित्र राजसी द्वारा कराई गोटे पिला द्वारा करा से सिंह और स्पाइडर मैन तैयारी कर कौन कर सिंह और स्पाइडर मैन आप देखुं किपर भाव में चित्र रही सिंह और स्पाइडर मैन तैयारी कर दुईटी जिनस को से भारी डरे यही लेखा मध्य पिलाटी मनरे जो सृजन आसी था प्रारंभिक लिखन नाम दि जाए। तोर पिलाटी को आंब कहे से आंब एक्जाक्ट करें से जहाँ भी गारेदब धर पिलाटी को आंब कहले से कौन आम टकर आंब करमती सांगे सांगे सी आंब करें से जहाँ भी तार गारे मारे जहाँ कर आंबर सदृश कह तो से स्टार्टिंग कर लास्ट को पहुँच
ଏବଂ ତାପରେ ଯେଉଁ ଷ୍ଟେଜ୍ ରହିଲା ଆପଣମାନଙ୍କର ଯେ ଆସନ୍ତୁ ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନ ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକୁ ଦେଖିବା। ଏଠାରେ 3 ବର୍ଷ ଅର୍ଜିତ ବଙ୍କାତଡ଼ା କିଛି ଗାର ଟାଣିଛି। ଅଜିତ କିଛି ବଙ୍କାତଡ଼ା ଗାର ଟାଣିଛି, ତାକୁ ପଚାରିବାରେ ସେ ବହୁତ ଭୂତ ଚିତ୍ର ଆଙ୍କିଛି ବୋଲି କହିଲା। ଏ ଯେଉଁ ଦେଖନ୍ତୁ ତା ମନର ଭାବନା, ସେ ଏଠି କ'ଣ କରିଛି, ବିଭିନ୍ନ ଗାର ଟାଣିଛି। ଯେଉଁ ଗାର ଗୁଡ଼ାକ ସେ ଟାଣିଛି ସେ ତାକୁ ପଚାରିଲା ଏଇଟା କିସ ବାବା, ନା ସେ କହିଲା ମୁଁ ଏଗୁଡ଼ା ବହୁତ ଭୂତ ଚିତ୍ର ଆଙ୍କିଛି। ତା ମନର ତା ଯାହା ଖୁସି ସେଇଟାକୁ ସେ ପରିପ୍ରକାଶ କରିଛି, କିନ୍ତୁ ସେଟା ଆମେ ଯାହା ଭାବୁ। এইটি দেখুন গোটে 4 বর্ষর ରୀତା ଖାତାରେ କିଛି ଲେଖିଛି, ତାକୁ ପଚାରିବାରୁ ସେ ତାର ସାଙ୍ଗର ନାମ ଲେଖିବା କଥା କହିଲା ମୁଁ ମୋର ସାଙ୍ଗର ନାମ ଲେଖିଛି। ରୀତାର ଲେଖାରୁ ଜଣାପଡ଼ୁଛି ସେ ବାମରୁ ଡାହାଣକୁ ଲେଖାଯାଏ, ଶବ୍ଦଗୁଡ଼ିକ ଛାଡ଼ି ଛାଡ଼ି ଲେଖାଯାଏ ବୋଲି ଜାଣିଛି। ଏଥିରୁ ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡ଼ୁଛି ଯେ ଲିଖନର କିଛି ନିୟମ ଜାଣିବା ସେ ଆରମ୍ଭ କଲାନି। ସେ କ'ଣ କଲା ନା ଲିଖନଟାକୁ କିପରି ଭାବରେ ଲେଖିବେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷ ସେ ନିୟମଟାକୁ ସେ ଜାଣିବା ଆରମ୍ଭ କଲାନି। ଏବଂ 4 ବର୍ଷର ଫିରୋଜ ଆମ୍ବ ଲେଖିଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି 4 ବର୍ଷ ଫିରୋଜ ଏଠି ଆମ୍ବର ଚିତ୍ର ଗୋଟେ କରିଛି, ଆମ୍ବ ଲେଖିଛି। ତା ଲିଖନରୁ ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡ଼ୁଛୁ ଯେ ଆ ବର୍ଣ୍ଣକୁ ଚିହ୍ନି ପାରୁଛି, କିନ୍ତୁ ବ ନ ଜାଣିଥିବାରୁ ଆମ୍ବ ଚିତ୍ର କରି ନିଜର ଭାବନାକୁ ଲିଖନ ମାଧ୍ୟମରେ ଅଭିବ୍ୟକ୍ତି କରିଦେଇଛି। ମାନେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯେଟାକି ଆଟାକୁ ସିଏ ଲେଖିଛି, ଏଠି ଆଟାକୁ ଭଲ ଭାବରେ ଲେଖିଛି, କିନ୍ତୁ ବଟାକୁ ଲେଖିପାରୁନି ବୋଲି ଆମ୍ବ ଚିତ୍ର ସେ କରିଦେଇଛି। ତାର ଗୋଟେ ଭାବନା ସେ ବର୍ଣ୍ଣକୁ ଅଭିବ୍ୟକ୍ତି କରିଛି। ଏବଂ এই ଯେଉଁ ଫିରୋଜ ଆମ୍ବର ବନାନକୁ ଲେଖିବାର ପ୍ରୟାସ କରିଛି, ଯାହା କୁହାଯାଏ ଇନଭେଣ୍ଟେଡ୍ ସ୍ପେଲିଂ କୁହାଯାଏ এইগুଡ଼ାକୁ। ଏବଂ ତାପରେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା 5 ବର୍ଷର କବିତା ନିଜ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ପତ୍ର ଲେଖୁଛି। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ କବିତା ଏଠି ପତ୍ର ଲେଖିଛି, କ୍ଲିୟର ଭିଜିବୁଲ୍ ଯଦିଓ ହେଉନି, ଆପଣ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ସେ ଗାରେଇ ମାରି ଲେଖିଛି। ତା ଲିଖନରୁ ଜଣାପଡ଼ୁଛି ଯେ ସେ ବାମରୁ ଡାହାଣକୁ ଲେଖାଯାଏ ବୋଲି ଜାଣି ସାରିଛି, କିନ୍ତୁ ଆଉ କ'ଣ ଲେଖିଛି କିଛି ଜାଣି ହେଉନି। ତେଣୁ ଇଏ ସବୁ ଗଲା ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନର ଷ୍ଟେଜ୍। ଆପଣମାନେ ଦେଖିଲେ, ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଲି ପୁରା ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ଏଇଗୁଡ଼ାକ ଏଇ ଷ୍ଟେଜ୍ ଗୁଡ଼ାକ ଆମକୁ ମାନେ ପିଲାର ଏଇ ଷ୍ଟେଜ୍ ସହିତ ପରିଚିତ ଆମେ ହେଲେ ଏଇ ଷ୍ଟେଜ୍କୁ ଆମକୁ ଇମ୍ପ୍ରୁଭ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନ କାହିଁକି ନା ଲେଖିବାର ପ୍ରାରମ୍ଭିକ ସ୍ତର ପୂର୍ବରୁ ଯେତେବେଳେ ପିଲାଟିକୁ ଔପଚାରିକ ଭାବେ ଲେଖିବା ଶିଖାଯାଇ ନଥାଏ, ସେହି ସମୟକୁ ଅତି ଗୁରୁତ୍ୱ ମନେ କରାଯାଇଥାଏ। ଦେଖିବେ ଯେତେବେଳେ ପିଲାଟି ଲେଖିବା ସ୍ତର ପୂର୍ବରୁ ପିଲାଟି ଔପଚାରିକ ଭାବରେ ଶିଖାଯାଇ ନଥିବ କିପରି ଲେଖାଯିବ, ସେହି ସମୟକୁ ଗୁରୁତ୍ୱ ମନେ କରାଯାଏ। ଅନେକ ପ୍ରସିଦ୍ଧ ଗବେଷକ ଏହା ପ୍ରମାଣିତ କରିଛନ୍ତି ଯେ ପିଲାଟି ଯେତେବେଳେ ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନର କୌଶଳଗୁଡ଼ିକୁ ହାସଲ କରିଦିଏ, ସେତେବେଳେ ତାହାର ଲେଖିବା ସହିତ ଏକ ସମ୍ବନ୍ଧ ସ୍ଥାପନ ହୋଇଯାଏ। ଯେତେବେଳେ ଯେ ପ୍ରାରମ୍ଭିକ ଯେଉଁ ଲିଖନର କୌଶଳ ଯେଉଁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଛି ବା କହିଛି ମଧ୍ୟ ଅନ୍ୟ ଭିଡ଼ିଓରେ, ଯେ ସେ କୌଶଳଗୁଡ଼ିକୁ ହାସଲ କରିନେଲେ ସେତେବେଳେ ତାର ଲେଖିବା ସହିତ ଏକ କନେକ୍ଟ ଆସିଯାଏ। ସେ ସମୟରେ ସେ ଲିଖନ ଦ୍ୱାରା ନିଜକୁ ସହଜ ଅନୁଭବ କରିଥାଏ। ଏହାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଆକୃତି ଦ୍ୱାରା କିଛି ଶବ୍ଦ ଲେଖିବାର ପ୍ରୟାସ କରିଥାଏ। ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ପିଲାମାନେ କିପରି ବଙ୍କାତରା ଗାର ଟାଣି ହିଁ ଲିଖନ ଆଡ଼କୁ ପହଞ୍ଚିଥାନ୍ତି। ତ ସେମାନେ ଧୀରେ ଧୀରେ ବଙ୍କାତଡ଼ା ଗାର ଟାଣିକି ପ୍ରଥମେ ତ ଏକାଥରେ ଲେଖିପାରିବେନି, ଧୀରେ ଧୀରେ ପହଞ୍ଚିବେ। ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନ ପାଇଁ ପିଲାଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କିପରି କରିବା? ଯେଉଁ ପିଲାମାନେ ଶୈକ୍ଷିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ପଛୁଆ ଥିବା ପ୍ରାରମ୍ଭିକ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କିପରି କରିବା? ଯେଉଁ ପିଲାମାନେ ଶୈକ୍ଷିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ପଛୁଆ ଥିବେ, ପରିବାରରୁ ଆସିଥାନ୍ତି ଆଉ ଯେଉଁମାନେ ବିଦ୍ୟାଳୟ ଆସିବା ପାଇଁ ପୂର୍ବରୁ କେବେ କଲମ କି ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିନଥାନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନର କୌଣସି ସୁଯୋଗ ମିଳିନଥାଏ। କିଛି ବି ହାତ ଧରିକି ସେମାନେ ଲେଖିନଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ପିଲାମାନଙ୍କୁ ପ୍ରାରମ୍ଭିକ ଲିଖନ ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କ'ଣ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା? ପିଲାଙ୍କ ସ୍ତର ଅନୁସାରେ ଆମେ କ'ଣ କରିବା? ଶ୍ରେଣୀରେ ଗପ ଏବଂ କହୁଛି ଟିକେ କ'ଣ ହେଲା ନା ପିଲାଙ୍କ ଶ୍ରେଣୀ ଅନୁସାରେ ପିଲାଙ୍କ ସ୍ତର ଅନୁସାରେ ଶ୍ରେଣୀରେ ଗପ କବିତା ବହି ରହିବା ଦରକାର। ସେମାନେ ଗପ ଆଉ କବିତା ବହି ରହିବା ଦରକାର। କାନ୍ଥରେ କବିତା ଆଉ କାହାଣୀର ପୋଷ୍ଟର ପ୍ରଦର୍ଶିତ ହେବା ଦରକାର। କାନ୍ଥରେ ଯେଉଁ କବିତା ଆଉ କାହାଣୀ ରହିଛି ତାର ପୋଷ୍ଟର ପ୍ରଦର୍ଶିତ ହେବା ଦରକାର। ପିଲାଙ୍କୁ କାହାଣୀ ଶୁଣାନ୍ତୁ ଓ ଏହା ଉପରେ ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ। ପିଲାଙ୍କୁ କ'ଣ କରିବେ? କାହାଣୀ ଶୁଣାଇବେ ଏବଂ ଏହା ଉପରେ ଆଲୋଚନା କରିବେ। ପିଲାଙ୍କୁ ସେମାନଙ୍କ ରୁଚି ଅନୁଯାୟୀ ଅଲଗା ଅଲଗା କାମ ଦିଅନ୍ତୁ। ବିଭିନ୍ନ କାମ ସେମାନେ ଦିଅନ୍ତୁ। ପିଲାଙ୍କୁ ନିଜ ପସନ୍ଦର ଚିତ୍ର କରିବା ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରନ୍ତୁ। କ'ଣ କିପରି ଭାବରେ ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ସ୍ତର ହେଲା ଯେ ଆମେ ଏଇଭଳି ଯିବା, ନିଜ ପସନ୍ଦର ଚିତ୍ର କରିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା। ପ୍ରାରମ୍ଭିକ ଆରମ୍ଭରୁ ପିଲାଟି ସେମାନଙ୍କର ପସନ୍ଦର ଚିତ୍ର ବଙ୍କାତରା ଗାଡ଼ ଟାଣିବାର ସୁଯୋଗ ଦିଅନ୍ତୁ। ପିଲାଟି କରିଥିବା ଚିତ୍ର ଉପରେ ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ। ପିଲାଟି କରିଥିବା ଚିତ୍ରର ମାପଦଣ୍ଡକୁ ଦେଖନ୍ତୁ ନାହିଁ, କ'ଣ କରିଛି ତାକୁ ଦେଖନ୍ତୁନି, କେତେ ଭଲ କଲା ଖରାପ କଲା ଦେଖନ୍ତୁନି, ତାକୁ ଖାଲି
डिस्कसन करंतु एवं ता हाथ को गाड़ेबा चित्र करने दिंतु। पिला कहानी आधारित चित्र आंकिबा पई प्रेरित करंतु। कहानीटी शुणाई सारिबा परे साथिरे थिबा चरित्र गुडी को नहीं चित्र अंकन करने को पिला कहतु। कहानी से शुणी सारी से जहाँ आंकु ताकू कहतु। पिला माने करथिबा चित्र उपरे सेमानक सहित आलोचना करंतु। पिलाटी आंकिथिबा चित्रटीर आपण नाम लेखंतु। पिलाटी अंकन करथिबा चित्र उपरे जहाँ कहिला ताकू गोटे धाडे लेखंतु। आपण लेखिथिबा वाक्य को पिला पढ़ी शुणातु और ये प्रेरित करेंगे। शरीर स्तर अनुसार आपण कविता कहानी रखु। देखो ये गोटे प्रारंभिक स्टेज पिला माने से पिलार स्तर अनुसार आपण कविता कहानी बही गुड़ी को अधिक रखु। जे लेवल पिला अच्छा कांथरे आपण कविता कहानी चार्ट पोस्टर लगातु। विभिन्न शिक्षण कार्य समय गप कविता बही चित्र पोस्टर आदि व्यवहार करंतु। लिखन पठन को जोड़ी शिक्षण कार्य करंतु। कौन सी कहानी को पढ़ी शुणाइबा परे पिला को कहानी आधारित चित्र करने को कहतु। कौन सी से गोटे जदि किसी कहानी को पढ़ी शुणिले तबे पिला चित्र आधारित करेंगे। एवं प्रारंभिक स्तर रू ये जो आउ गोटे प्रश्न शिक्षक किसी गुरुत्वपूर्ण टीचर मान कौन करेंगे देखूँ ना प्रारंभिक स्तर रू लिखनर चिराचरित स्तर को आने लिखित सामग्रिक व्यवहार आवश्यक रही। पिलाटी भयमुक्त हो लिखन द्वारा जपरी निज कथा कहीपर से सुजोग देवा दरकार। पिलाटी जो लिखन द्वारा निजर मनर कथा तेणु लेखिबा में भूल धरतुनि। आगे पिलाटी चित्र करिया परे से करिथिबा चित्र भलमंद कथा न कही ताकू ता सहित चित्र पर आलोचना करतु। केबे कहबिनि भल है खराब है ताकू गुरुत्व दियंतुनि। से लेखि से धन्यवाद दियंतु उत्साहित करंतु। से धीरे धीरे डेभलप करिवो। बर्तमान आपण प्रश्न आपण प्रथम श्रेणी प्रारंभिक लिखन पिला किपरि प्रोत्साहित करेंगे ता भितर ये सब प्रश्न आसी सब उत्तर मुझे आशा करियो निश्चित रूप से आपर गुरुत्वपूर्ण हम। आप प्रारंभिक लिखन कौन जानी जाइए आज ये आगे न्यू वीडियो नहीं से पर्यटन मत दिंतु। विदाय रहुचे नमस्कार।